में है। अच्छा। हथवा ना करके ऐसे गेटवा खोली तो। अच्छा। तो खोल। हाँ, अच्छा अच्छा, है ना। चली उठी तो जैसा तैसे ऐसे करके हथवा ऐसे करके ऐसे ऐसे करा के। सुनिए ना, चैनलवा को सब्सक्राइब कर दीजिए और बेल आइकन घंटी को दबा दीजिए, प्लीज, समझे ना। हेलो दोस्तों, नमस्कार। तो देखिए, अपने मैं गांव में हूँ और सुबह सुबह मुझे मालूम पड़ा है कि हमारे गांव में घटना होने से बच गया है। तो देखिए, इनके घर है। ये देखिए, रिश्ते में भाभी लगती है। तो क्या हुआ था भाभी, कोची हो लल बताओ तो। अब एगो परी भैया सुतल हथिन। हाँ हाँ। आ जब पोतवा सुतल ऐसे हम ही हो। हम्म, आ इ गेटवा लागल हो, ई वाला बाहर के गेट लागल हो। अच्छा। आ ई लागल हो ऐसे। हम्म, त ई शिकारिया त ई फाटवा में है। अच्छा। हथवा ना करके ऐसे गेटवा खोली तो। अच्छा। तो खोली तो भैया कहलथिन ना कि जे के हाँ जे तहाँ हम ना उठा लिए, हम ढक ढक के मारिया केलथिन ना, झन झन त हम सुना लिए। त हम कहलिए ना कि जे कोई लैकवन गेलो त बाहरी ताकि ना जे लैकवन ना गेले है, जे कोई कोई दोसरा कोई है जे टाउच बाहर के मोबाइल के। अच्छा। त हम कहलिए कि खोलहु तो के मारिया ताकि ना खोलहु, जे डर बारा है जे उठे ना, तो उठा लिए। फोनमा हो ना जे तो फोन करता हमन ये कम से कम। ना है न अथी मोबाइल में रिचार्ज ना है। अब तेरी बा अथी यानी मोबाइल में रिचार्ज ना है। तब कहले ना कि जे बोले खोलू ना केवड़िया जे ताकि डर बारा है जे ना खोलबे, जे उठे ना तब उठा लियो। त केवड़िया खोल के बाहर ही अच्छा। गेल। हाथवा डाल बोल तो आदमी ऐसन हल्के ऐसन। हाँ, आदमी ऐसन हले। हाँ। आ मोबाइलवा के टॉर्च बार के इंजोर अइले। मोबाइल के? हाँ, आ बॉलवा बांध हले, अंधार हले बॉलवा। अच्छा। त इंजोर अइले अथी वाला मोबाइल वाला। त कहली गेटवा लागल है? त कि हाँ लागल है। त छत पर चढ़ा लियो, त छत पर कोई सुन ना। तब हम कहली कि आई भाई तो पोलवा उलवा पर दिया का कोई आदमी चढ़ले उड़ले भाई गामा उमा हले। हालांकि तो देखिए, देखो दूगो भैंस है बउआ। हाँ हाँ। अब गाभिन एगो कर है, एगो हमार है। हाँ। हमरा चक्कर लगी कि कौची ले जेते, अरे ई सब कौची हाड़ी बर्तन ले जेते। अच्छा। ई बक्सा में कौची कपड़ा लता है, कौची हमने गरीबी पैसा है। सही है, सही कौची बात। 100-200 है तोरा कौची खातिर नीमक मसाला वाला। हाँ। लगा के जानवर है के। देखिए, इनके पास थोड़ा सा नीचे से तो आने की साधन नहीं है, सब जगह लॉक है, पूरा बंद है। हाँ। लेकिन ऊपर से आने की साधन है। देखिए, ऊपर खुला हुआ है। हाँ। तो ऊपर से आ सकता है। कोई चोर था और शायद एक एक आदमी हो गए लगभग। हाँ, एगो होते कोई उधर बाहरी आउ होता है। हाँ। एगो तो थोड़े डाका वाला अंदर है। में, इस घर के अंदर में आंगन में एक चोर अंदर घुस गया था रात को और हो सकता है अकेला तो नहीं होगा, 4-5 लोग होंगे उन लोग, तो कुछ लोग बाहर होंगे। और इनके पास 2 जानवर है, मेरे ख्याल से लगता है ये जानवर के लिए आए होंगे उन लोग। देखिए, बाहर अभी ये इसके अंदर नहीं है, बाहर में है बांधा हुआ, तो हमको लगता है कि जानवर के लिए आए होंगे उन लोग। हमरो भैंसिया पाँच लग सौ हरबे है, आ वो भैंसिया गाभने हलू दू। एक भैंस है जो गाभिन है और एक भैंस है जो लगहर है, दूध दूध करती है। हम्म। तो मेरे ख्याल से लगता है कि वो भैंस के लिए ही आया होगा उन लोग। हमारे गांव में कभी ऐसा होता नहीं था, काफ़ी सालों से ये सब चीज़ बंद है। ई गेटवा लागल है। हैं? गेटवा। ये पूरा देखिए, ये पूरा गेट बंद था बाहर। इसी गांव के रहने वाला हूँ, तो काफ़ी सालों से ये सब चीज़ नहीं होता था, लेकिन अभी फिलहाल पहला शिकायत काफ़ी सालों के बाद सुना हूँ। इस घर में रात रात को ऐसा घटना होने से बच गया। ये घर में भैया भाभी सोए हुए थे और उनका एक पोता है, वो भी सोया हुआ था। और यहाँ पर देखिए, ये दरवाज़ा ऐसे लगा हुआ था और बाहर से इसके अंदर से जो चोर है एक लोग, वो हाथ डाल के, और शायद उन लोग जानकारी करने की कोशिश कर रहे होंगे हाथ डाल के कि जो अंदर में लोग सोए हैं वो जाग रहे हैं कि सो रहे हैं। मेरे ख्याल से ऐसा अनुभव हो रहा है। और जब लास्ट में इन लोग देखे और चिल्लाए तो उन लोग को लगा लगा होगा कि लगता है इन लोग जाग रहे हैं, तो जो कुछ उन लोग करने आए थे, चोरी करने आए थे, वो हो नहीं पाएगा। इसके लिए उन लोग लगता है भाग गए ऊपर से। देख चली उठी तो जैसा तैसे ऐसे करके हथवा ऐसे करके ऐसे ऐसे करा के तब। हाथवा ऐसे हाँ, डाल को तो वहाँ से कोई टॉर्च बार को है ना। हाँ, तो अंदर अंदर लाइट गेलो। लाइट गेलै। हाँ। वही लाइटवा देखली त ना साफ हो गेला यहाँ का लाइटवा। अब बताइए, आंगन में कुछ नहीं जल रहा था, अंधेरा था बिल्कुल, और यहाँ से कोई हाथ डाला तो पीछे से, या शायद वही मारा हुआ था अंदर तक, अंदर भी लाइट बंद था, तो अंदर तक उजाला गया। तो इससे जाहिर होता है कि कोई इंसान ही था, आदमी ही था। वही में हो ले आओ, कोई बात ना ले आओ, इतना दिशा मनी आ जगले ही पड़ल ही हम। हाँ हाँ और कोई बात ही ना रहते। हम्म। ये बात याद तो नीचे ना उठे। हाँ 2 बजे तक, शायद 2-2:30 बजे हम भी जग गए। हमरो एगो काम हले वीडियो के एडिटिंग करना, तो राते में करे, तो रात के हम जागर रही करीब 5-6 बजे तक काम कर लिए। 2:30 रोज आज 2-3 घंटा सुतबे करे, राते के हम ज्यादा वीडियो बनावे, तो उसमें जागल हली, लेकिन हमरा कोई शोर शराबा सुनाई ना दिल को। हाँ तो कहाँ ना से? ना जानकार। हाँ, अब अंदर तो बड़ी क्या होले। हाँ सारे आदमी सब जुट हुआ माठ पता लग गई। हाँ, रतिये के। तब थोड़ा सा सतर्क रहिए, ध्यान दिया ये सब से, है ना, जगते रहिए और मोबाइल रिचार्ज कर लिया, मोबाइल रिचार्ज कर लिया। रिचार्ज कर करो। ना कहियो नहीं ऐसे हो बाहर, है ना, ना कहियो ना, कहियो ना। हमने सब ये बाहर ये धूर जानवर रहा है। हाँ अथी के दिन में, गर्मी के दिन में बाहरी ये हाँ ये तो ठंडवा ना ना बांध दे है। तो संयोग है। सब दिन हमने बाहरी ये जानवर कोई दिक्कत ना। तो जानवरे के लिए ही आया होगा उन लोग। और ये आजकल किसके पास पैसा रहता है, सब तो बैंक में रखते हैं और सबको पता है कि पैसे के लिए कोई आता नहीं जानवर के। अच्छा अच्छा, है ना। देखिए लड़के लोग बता रहे हैं कि इधर से ही चढ़ा होगा चोर शायद, मेरे ख्याल से, क्योंकि ये ईंटा यहाँ पे रखा हुआ है, वो 2-3 ईंटा गिरा हुआ है, घसका हुआ है। तो ये चीज़ बहुत साल बाद सुनने को लिए मिला है, तो इसीलिए हम आप लोग के सामने ये वीडियो बना के भेज रहा हूँ। और ज़्यादा से ज़्यादा वीडियो के शेयर कीजिए ताकि लोगों को पता चले कि ये सब है जो शुरू हो चुका है। तो आप लोग भी सतर्क हो जाइए ये सब चीज़ों से, क्योंकि कभी भी किसी के घर में ये सब घटना हो सकती है। तो आप लोग भी सावधान रहिए, सतर्क रहिए और चेत रहिए पूरी तरह से। तब तक के लिए जय हिंद, वंदे मातरम।